अॼु असां सिंधी अलिफ़ ॿे जा आवाज़ पढ़ंदासीं। शुरू था कयूं। अलिफ़ वा ओ, बे वा बो, ॿे वा ॿो, भे वा भो, टे वा टो, थे वा थो, ते वा टो, थे वा ठो, से वा सो, पे वा पो, जीं वा जो, ॼे वा ॼो, झे वा झो, ñे वा ञो, चे वा चो, छे वा छो, हे वा हो, खे वा खो, दाल वा दो, दाल वा डो, ढाल वा ढो, दाल वा डो, डाल वा डो, ढाल वा ढो, जाल वा जो, रे वा रो, ड़े वा ड़ो, जे वा जो, सीन वा सो, शीन वा शो, स्वाद वा सो, द्वाद वा जो, तुवे वा तो, द्वे वा जो, एन वा ओ, गेन वा गो, फे वा फो, फे वा फो, काफ वा को, काफ वा को, खे वा खो, गाफ वा गो, ए वा गो, घे वा घो, ñे वा ङो, लाम वा लो, मीम वा मो, नून वा नो, नून वा नो, नून वा नो, वा वा वो, हे वा हो, हमजा वा ओ, ये वा यो।